संगवारी हो, गुड मॉर्निंग। बहुत दिन के बाद में आप मन से मिलत हंव मैं ह। लगभग हमन ला विशाखापट्टनम से आए वही हफ्ता 10 दिन हो गए हे। अउ ओखर बाद जब से आन तब से हमर मन के तबीयत खराब हे, सर्दी खांसी पहले बाबू ल तो पहले से ही रहिस हे, लेकिन ओखर बाद फिर हमर मन के इन्फेक्शन हो गए, है ना, तो हमन ला भी हो गए सर्दी खांसी। अउ ये लइका आवत हे, ये देखो, जय जोहार। हेलो गाइस बोलो, बोलो ना। और एकर अभी एग्जाम भी चलत हे, लेकिन छुट्टी ले हंव। उसका भी एग्जाम चले। अच्छा, तू मेरा कॉपी करेगी? तो संगवारी हो, हमन आज जाने वाला है शादी में, तो चलो फिर आप मन ला भी ले चलथन, व्लॉग में बने रहो। हम लोग भी शादी में जाने वाले हैं। शाम को जाबो हमन ह भांजी के शादी। भांजी और भांजा के शादी हरे, तो 2-3 दिन के कार्यक्रम रहिस, लेकिन हमन नहीं जा पाएन। आज बारात आने वाला है, तो चलो फिर आज ले चलथंव आप मन ला भी, व्लॉग में बने रहिहू। ठीक है, पसंद आई वीडियो तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करे बर मत भुलाहू। बाय। ध्यायतां कलशस्तदेवेभ्यो नमः। आवाहयामि, स्थापयामि, पूजयामि। कलश में। संगवारी हो, अभी हमन पहुंच गए शादी में और यहाँ पे मिले सब्सक्राइबर बहन मन ह दो झन, है ना, तो बहुत मजा आइस, पूरा फैमिली वाले मन से मुलाकात होइस। यही तो खुशी हरे संगवारी हो। ये हरे मोर भांजी सपना, दुल्हन के बड़ी वाली बहन। तो यहाँ पे मम्मी और मैं देखो मस्त से तैयार होके गे रहेन, मस्त तो नहीं लेकिन तैयार होके गे रहेन शादी में, है ना। मामी मन भी आए रहिस हे, मोर छोटे मामी, बड़े मामी, तो यहाँ पे हमर मन के साथ में गिस हे। हरे मोर डेढ़सास और ओकर बाजू में जो बैठे हे वो दीदी हरे, संध्या दीदी, मोर जेठानी। तो बहुत झन फैमिली वाले मन आए रहिस हे, सबसे मुलाकात होइस हे और बहुत ही अच्छा शादी होइस हे। अभी का है, सीजन भी चलत हे ना, सर्दी खांसी के मौसम, तेखर वजह से हमन 2-3 दिन ले अटेंड नहीं करेन शादी। और अगर ठीक रहितिस तबीयत ह तो जरूर से अटेंड करे रहितेन संगीत ला, चुरमाटी ला, तो ओखर सबके वीडियो दिखातेंव आप मन ला। तो यहाँ पर देखो दुल्हन के कुंवारी पूजा होथे, कुंवारी पूजा होथे ना सबके कास्ट में। तो यहाँ पे देखो मैं दुल्हन से मिले बर गे हंव, अंदर में जाके वीडियो अगर शूट कर लेथंव करके, तो बहुत ही खूबसूरत लगत रहिस हे डोली ह। और ओखर जो बाजू में खड़े हे ना, वो नई दुल्हन हरे, भाभी हरे ओखर, ये दोनों तीनों मतलब ये मन ह ननद भाभी हरे। तो ये हरे सपना के गुड़िया, छोटे से प्यारी सी, अभी वही 2-3 महीना के होत होही गुड़िया, शायद तीजा के टाइम ही तो होइस हे। तो यहाँ पर होथे दूल्हा और दुल्हन के धमाकेदार एंट्री। दूल्हा के तो हो गए रहिस हे, दुल्हन के होथे। तो यहाँ पे इतना मस्त डांस करिस हे डोली ह, आप मन देख के खुश हो जाहू। ये हरे मोर फ्रेंड के, सॉरी, मोर हस्बैंड के फ्रेंड के मम्मी। तो यहाँ पे आंटी हमर मन के साथ फोटो खिंचात रहिस हे। तो यहाँ पे आप मन गेस करो कौन से गाना में डांस करत रहिस हे डोली ह तेला। गाना ल म्यूट कर दे हंव, कॉपीराइट आ जाही करके। मैं अपन वॉइस ओवर करके ही आप मन ला वीडियो प्रस्तुत करत हंव, तो बताना कमेंट करके। बहुत दिन बाद में वीडियो वॉइस ओवर करत हंव, वीडियो जात हे तो थोड़ा सा अनकंफर्टेबल लगथे, काबर कि मैं व्लॉग भी बहुत दिन हो गए छूटे। अभी विशाखापट्टनम गे रहेन तो वहीं बनात रहेंव, बाकी ऐसे शादी वादी वाले व्लॉग तो बहुत दिन हो गए छूटे, तो थोड़ा से अनकंफर्टेबल भी लगथे मोबाइल वोबाइल पकड़े बर, बोले बर, जब छूट जाथे आदत ह तो, है ना, आप मन समझ सकत हो। तो यहाँ पे बहुत ही अच्छा डांस करिस हे, दूल्हा करिस हे, सॉरी, दुल्हन करिस हे पहले, ओकर बाद दूल्हा भी करिस हे, फिर दोनों कोई एक साथ डांस करिस हे। और जो सामने में है ना, ये वाले पिंक जैकेट वाले, पिंक ब्लेजर वाले, वो हरे दुल्हन के भाई, ओखर भी शादी होइस हे अभी। तो यहाँ पे डांस देखो आप मन, एंजॉय करो। ये हरे दूल्हा, भिलाई में ससुराल जाथे, बहुत ही अच्छा फैमिली में ससुराल जाथे। और लड़की भी जांजगीर चांपा से आए हे, जो बहू बन के आए हे वो। दूल्हा दुल्हन अलग ही, मतलब, नेक्स्ट लेवल एक्सपीरियंस रहिथे, एकदम खुशी भी होथे, शादी होथे तो दुख भी लगथे मन में, माँ बाप ला छोड़ के जाना हे करके लड़की मन ला, लेकिन खुशी भी रहिथे। और वैसे भी आजकल तो, पहले के मन तो एक महीना पहले से ही खाना पीना छोड़ दे, लेकिन आजकल वैसन नहीं है। मतलब हर चीज़ ला एकदम अच्छा से एंजॉय करथे, समझ जाओ, चाहे वो संगीत हो, चाहे चुलमाटी हो, चाहे शादी हो, रिसेप्शन हो, हर चीज़ ला, एक एक पल ला, मतलब एकदम अच्छा से एंजॉय करथे दूल्हा दुल्हन मन आजकल के मन ह, और करना भी चाहिए, है ना। तो यहाँ पे दुल्हन अब स्टेज में जाथे, दूल्हा दुल्हन मन ह। एकर बाद फिर लड़की के जो भाई और भाभी है ना, ओखर मन के भी एंट्री होइस हे, तो आगे आप मन ला देखे बर मिलही, है ना। तो ये किधर आ जाओ यार। नजर उतारत हे दुल्हन यहाँ पे। और जो पिंक साड़ी में पीछे जो माथा पट्टी लगाए हे, वो दुल्हन के मम्मी हरे। दुल्हन मन भी दो बहन एक भाई हे। बोलो माता परमेश्वरी की जय। जय श्री राम। यहाँ पर ये जो भैया मन हे, मन सब्सक्राइबर भैया हरे, जो जैकेट ब्लेजर में हे, ब्लू ब्लेजर में, वो रिश्तेदारी में भी आथे। तो यहाँ पर बहुत झन, भिलाई में तो बहुत झन सब्सक्राइबर हे। हमन ह मोर मितान भैया के शादी में गे रहेन, तो वहाँ भी बहुत झन सब्सक्राइबर मिले रहिस हे। और मोर मितान भैया के भैया भाभी मन भी आए हे, तो आप मन ला आगे मिलवाहूँ, काबर कि ओखर मौसी के लड़का हरे जो दूल्हा बने ओहा। तो फिर बहुत एंजॉय करिस हे भाभी मन भी, अच्छा लगिस हे, मस्त सब कोई डांस वांस करिस हे। तो मतलब हर शादी में नया नया चीज़ देखे बर मिलथे, तो ये चीज़ देख के बहुत अच्छा लगथे। और ये चीज़ ना हर कोई के कास्ट में हो गे, हर कोई मतलब अलग डिफरेंट टाइप के शादी करना चाहथे, तो ये अच्छा लगथे आजकल के जनरेशन में ये सब चीज़ होवत हे करके। वो लड़की सबसे अलग है वाले गाना चलत रहिस यहाँ पे। सब्सक्राइबर। आओ ना, आओ, आओ, आओ। ये जो भाई मन हे ना, ये मन ह सब भिलाई के हरे, भाई और बहन। देखत हो आप मन ह, सब भिलाई से आए रहिस हे, मन सब्सक्राइबर हरे। ये जो हरे वो मोर ननद के हस्बैंड हरे, भैया मोर जेठ जी हरे, और अभी जो भैया हाथ मिलाथे वो भी मोर ननद के हस्बैंड हरे, नंदोई हरे। तो सबसे मिलके बहुत अच्छा लगिस हे। और यहाँ पे हरे, ये हरे मोर ननद, नया नया शादी होए अभी एकरो मन के, 1 साल ही होत हे शायद, हाँ 1 साल से ज़्यादा हो गए। तो एकर मन के शादी के भी ब्लॉग हमन अपलोड करे रहेन यूट्यूब में, आप मन देखे ही होहू। सगाई के करे रहेन, शादी तो अटेंड नहीं कर पाए रहेन हमन ह, है ना। तो यहाँ पे हमन सब कोई वीडियो शूटिंग करवात रहेन। याद ये सब चीज़ ला ना संगवारी हो, वीडियो बना के रख लेबे ना तो याद रहिथे। फोटो तो खिंचाए रहिबे तो हाँ, एकर शादी में गे रहेन तो फोटो खिंचाए रहेन, वीडियो बनवाए रहेन, मिले रहेन तो का का बातचीत होए रहिस हे, कौन कौन आए रहिस हे, तो ये सब चीज़ अच्छा लगथे। तेकर सेती मैं ना ये वीडियो ला कैप्चर करे हूँ। अब यहाँ पे होथे दूल्हा, सॉरी, दुल्हन के भाई और भाभी के एंट्री। तो मस्त धमाकेदार एंट्री होथे दूल्हा दुल्हन के। देखो आप मन ह। आंटी बहू रानी बोलथे ना, मोला बड़ खुशी लगथे। मन डॉली के फ्रेंड हरे। और ये भैया भाभी तो बताए हँव, मोर मितान के भैया भाभी मन हरे। ये भैया के साली हरे। अच्छा लगिस हे मिल के सबसे। और स्टेज में ना दूल्हा दुल्हन मन ज़्यादा देर तक खड़े नहीं रहिसे, मतलब लेट होत रहिसे, आगे के कार्यक्रम करना रहिसे, कन्यादान वगैरह, तेखर वजह से जल्दी जल्दी हड़बड़ी में ना हमन नीचे स्टेज में उतरिस, वहीं पे अपन लिफाफा जो भी देना रहिसे ओला दे देन। तो ओकर बाद हमन स्टेज में गे हन, जो दुल्हन के भाई और भाभी स्टेज में रहिसे, तो ओमन ला फिर हमन ह गिफ्ट दे बर गे हन। तो यहाँ पे देखो आप मन ह, सबके साथ फोटो शूट चलत हे। ठीक है संगवारी हो, यहाँ पे मम्मी अपन नाती दमान के साथ फोटो खिंचात रहिसे, और इतना डांस, इतना डांस, डांस के जो बने रहिस ना प्लेटफॉर्म, वो छोटे पड़त रहिसे, तो फिर नीचे में आके डांस करत रहिसे सब झन। तो ये चीज़ अच्छा लगिस देख के, बहुत डांस करे हे, बहुत। और रिया बेबी और दादा नहीं गे रहिसे, काबर कि बाबू के तबीयत ठीक नहीं रहिस ना, तो ओला नहीं ले गे रहे हों, काबर कि ठंडी बहुत लगथे बाहर में, खाना वाना खाबे तो। हमन खुद खाना खाहन ना, तो चावल हाथ में पकड़ात नहीं, इतना ज़्यादा ठंडी रहिसे। और यहाँ पे एक बार फिर से फोटो शूट चलत हे मोर देवर ननद मन के साथ में, जो ऊपर से आ रहिसे मन ह। तो बस संगवारी हो, आज के वीडियो यहीं तक। लास्ट में थोड़ा सा और वीडियो शूट करे हों, यहाँ पे कन्यादान होथे दूल्हा दुल्हन के। तो देखो आप मन ह, और पसंद आए हो वीडियो तो लाइक कर दू, कमेंट करके बताओ कैसे लगिस तेला। ठीक है, मिलता हूँ फिर कोई और स्पेशल नेक्स्ट ब्लॉग में, है ना। बाय। अरे पानी अरे यार, अरे यार, गड़बड़ करवा दे यार तुमने। समधी के पैर छू। माफी दो।